Hello friends, welcome to my new vlog. तो भाई, आज है मकर संक्रांति। तो आज है ना, मतलब सुबेरे तो कोई भी पतंग कोनी उड़ावै था, क्योंकि हवा बहुत तेज चालै थी। ये भाई हवा थोड़ी सी कम धीमी हुई है ना, तो सब पतंग उड़ाण लाग गए छातां पे। और भाई उनकी पतंग बहुत ऊंची ऊंची जा रही है, पीछे आप लोगों ने दिखदी होंगी, दिखती कोनी होंगी क्योंकि बहुत ऊंची जा रही, बिल्कुल छोटी छोटी दिखी ही। तो भाई इन्हें देख के अमित जी भी न्यू कह ही, आपां भी पतंग उड़ावांगा। और मन्ने तो पतंग उड़ाणी नहीं आवै, तो मैंने कहा मन्ने तो सिखाणी पड़ेगी जनु का। चलो भाई, आज तन्ने पतंग उड़ाणी सिखावांगा। मैंने कहा ठीक है, तम मन्ने सिखा दो और मैं घरी जाऊंगी जब रोनित ने सिखाऊंगी, क्योंकि उसका भी भाई पतंग उड़ाण को बहुत चाह, पर मन्ने और उसने दोनों में कुण से ने कोनी आवी। पीछे सीखण की कोशिश करी थी भी दोनों भाण ब्यान, आई कोनी पर मामी ने। और ये देखो भाई, ये लाग रही पतंग कै वा रील है ना, वा बांधण के। और देखो मेरे खातर बिल्कुल थोड़ी सी या ले आई धागो, बस इतनी सीखते सीखाऊंगा, इतनी सीखते सीख जाओ, देख ले। इतनी ही साथ में। इतनी कोनी भाई, दो गिट्टा और था भाई, नहने आपका फ्रेंड ताई दे दिया। पर चलो भाई, सुबह म्हारे मन में कोनी थी पतंग उड़ाण की, क्योंकि आड़े बिल्कुल भी कोई भी मोहल्ला में कोई भी कोनी उड़ावै तो पतंग, ईब उड़ाणी शुरू करी ही। तो ईब मन में आई है कि भाई पतंग उड़ावां, तो भाई सीखणी है, इतनी सी तो उड़ा लेंगा, बाकी कल उड़ा लेंगा भाई, वाही बात है। एक बार आ गई तो नई गिट्टी मंगवा लेंगा। इन्हें भाई मुश्किल तै धागो सही कर्यो तो फेर उलझ गयो वो, मैंने हाथ में ली जब। और वो देखो भाई, इन्ना छात पर दिखी के इतने दिखी कोनी भाई, दूर है वा छात थोड़ी सी के। उड़ बालक दो तीन उड़ाण लग रहे हैं, दो तीन उस साइड उड़ावी, दो तीन उस साइड उड़ावी। और इब हम भी उड़ावांगा, देखांगा। और एक पतंग तो भाई इस साइड या आ रही, इतने आ रही है बिल्कुल सामने। भाई कैमरे में दिखी कोनी अच्छी ढाल, ऊंची ऊंची चढ़ा रखी ही। एक दो पतंग तो दिखी ही इतने भाई, थोड़ी छोटी छोटी, और दो पतंग तो इतनी ऊंची चढ़ा रखी बालकां ने, दिखी ही कोनी। मतलब कैमरा में तो के मन्ने फिलहाल भी कोनी दिख रही, मतलब आड़े खड़ी होने बिल्कुल हल्को हल्को दिखा है बस। और इत उड़ा रखी थी वा पतंग तो भाई कट गई, किसकी थी बेरा कोनी, ब्लू कलर की पतंग थी, वा कट गई। ईब आए ही भैया बालक पतंग उड़ाण खातर, सुबेरे आ जा ने, तो सुबेरे हम भी उड़ा लिया। ईब तो बस शाम होने जा रही भाई, 1:30 को टाइम हो रहा है, थोड़ी बार उड़ा पावांगा ईब तो। रील बांध ली भाई पतंग के। देखो मैं कितनी बड़ी होगी, मन्ने पतंग नहीं उड़ाणी आवै, और इन्हें देखो उड़ाणी आवै है। तो बांधणी मन्ने भी सिखाओ रे। तो सिखा रे, तू फोन के लाग रही थी। सिखा। ये देखो भाई, मैं ब्लॉग बनाने के चक्कर में और पतंग बांधणी सीखण ते रहगी। मतलब आगली पतंग और भाई पतंग ही भाई बहुत सारी ल्या रखी ना, पहली की ल्याएड़ी ही कि इब को ल्याई। एक बार या पतंग उड़ाणी सीख ली हूँ तो आगली पतंग खुद तो बांध के फिर खुद उड़ाऊंगी। और ये मेरी हांसी बनावी भाई, आड़े बैठा बैठा हांसी ही। ये न्यू की ही, शायद ये सीख पाओगी तुम, पर नहीं भी कल मैं सोच लिया मैं सीखूंगी म्हारे रोनित खातर, क्योंकि भाई उसते ही सिखाणी, उसको बहुत चाह है पतंग सीखण को। इब उरा तो मेरे को भी कद आओगो, लेकिन मैं जाऊंगी, शादी है ने मोटी की, जब उसने सिखाऊंगी। ये देखो, न्यू कही ब्लॉग बंद कर दे ना, ब्लॉग में तो दिखाणी है, मन्ने पतंग उड़ाणी सिखाओगा तो तब। पतंग क्यों कर उड़ाएगी? तम मेरा ब्लॉग बना दे, मैं सीख लूंगी। फोन बंद कर दे। देखो भाई, फोन बंद करवावी, मेरा ब्लॉग बंद करवावी। देखो, तम उड़ाओ, मैं ब्लॉग में दिखा दूँ, मैं तमने देख के ही सीख लूंगी। ये देखो भाई, न्यू कही ब्लॉग बनाओगे तो मैं कोनी उड़ाऊँ। तू ही कह दी, बोली, मैं उड़ाऊंगी, मैं जिद दूं, तन्ने उड़ाई जाएगी, मैं तो मेरे को ढूंढ हो जाएगी। इन्हें धीमो है के वो? धीमो धीमो कोई नहीं। एक वो इनका है ना, किराएदार ही ना कोई, वो तो डालना। ये देखो भाई, मेरी पतंग चढ़ा दी है थोड़ी सी ऊंची, कदी इब्बे कटवा के बैठ जाऊँ मैं, मन्ने उड़ाणी कोनी आवै। तो भाई इनका काम पेड़ मल जा दी सी जल्दी सी, वा पाड़े दी। ये देखो भाई, मेरी पतंग की हालत, मैंने हाथ लगाने तो पहले ही कर दिया इनने तो काम। तो रील तो खेंच लो, उल्टी धागो तो खेंचो वापिस से, दूसरी पतंग मैं बांधांगा ये। पतंग तो भाई इनने उड़ानी शुरू करी थी, उड़ांदी सातल जा दी आड़े पेड़ में, वा तो दी पाड़। इब दूसरी और कोशिश करी ही, यानी कि एक और उड़ा के देखांगा, जै या उड़ी और या ना पेड़ पेड़ मल जी तो और उड़ावांगा, नहीं कोनी उड़ावां। देखो बांधण के लाग रहे हैं। तो भाई पतंग उड़ानी शुरू करी है इनने, उत जाके उड़ाई थी ताकि भाई पेड़ में ना आ जाए, पर उत उड़ी है कोनी, बित्ते उड़ाऊंगा वापिस ते। और ये भाई म्हारी पतंग उड़ाई कोनी, देखो। म्हारी पतंग भी घणी तमाशागारी होगी, उड़ाई नहीं। हाँ, देखो भाई, उड़नी शुरू तो हुई है, और ये मन्ने उड़ा के दे देगा, फिर मैं उड़ा लूँगी। पेड़ कानी जाओ भाई, अड़जन खातर। या देखो, ये देखो, खींची तो बहुत नहीं, लेकिन भैया, ओ, उड़ गई। ये देखो भाई, मेरी पतंग उड़ा के दे दी है। इब मैं ले लूँ भाई, मैं पकड़ लूँ। अड़ जाएगी भैया, क्या है मन, क्या है मैं, देखो इन्हें। उड़ी तो है, दिखावे पतंग, ये राजी है, इनकी पतंग उड़ी है। पेड़ तो ऊपर ने चल गई, नहीं कोनी अड़ जा भैया, क्या है मैं। और देखो कितना राजी है ही। देखिए, अरे मैं उड़ाऊँ भाई पतंग। मेरी पतंग फेर अलझ गई हाड़ पेड़ में, एक आगा पेड़ थो, नीचे ना आ गई। मैं उड़ाऊँ थी, मन्ने उड़ानी आवे कोनी थी भाई। मैं नीचे न खेंच ली, तो हाँ, पतंग अलझ गई है, देखो भाई। मैं नीचे न खेंची, मैं नीचे नीम में अलझ गई, एक नीम है भाई, वो शाम ही उसमें अलझ गई। और वा गई पाट। इब अमित जी ने कही तेरे कोनी उड़े, कल उड़ानी सीखांगा, आज भाई हवा थोड़ी तेज है। ये देखो नाटी भाई, न्यू की ही मैं काल भी कोनी सिखाऊं कि रोज रोज पतंग उड़ाऊंगा के मन और किम काम कोनी। देखो किसा ही, मतलब मैं आप तो सीखूंगी भाई कल। आज हवा तेज है थोड़ी, अड़ जाए इन पेड़ा म। तो आगी, आगी भाई मेरी पतंग लिकड़ आई पेड़ म ते। देखो दिखाऊं तामिन। लिकड़ आई। इन्हें काढ़ी है, ये मैं उड़ाऊंगी। देगा के? ये भाई नाटी ही कोन देवी, मन्ने कोन सीखण दी। और एक और पतंग और आ रही भाई, मेरी पतंग का सारा इनरली साइड है, वाइट कलर की। भाई मेरी पतंग और एक और पतंग है, तो अमित जी ने क्यों उसकी काटनी है, मन्ने चरखी पकड़ रखी भाई इतनी दूर तै। ये देखो ये खड़ा है, यहाँ ओट हो रही है, देखो ये खड़ा। और ये देखो पतंग। देखांगा किसकी कटेगी भाई। अगर या पतंग कट गई तो बाद में और पतंग कोनी उड़ाऊँ भाई मैं, बस या एक ही उड़ाऊंगी। सीखूं थी, सीखी गई कोनी भाई मेरे कन, तो या एक और पतंग आ गई सारे। तो अमित जी बोले ये काट देंगा। एक बार तो अलझ गई थी भाई पेड़ में, और इब न्यू की ही कि यो है न साथ में उड़ावा है, यो काट देगो तो ले मन्ने उड़ाण दे, तो ये उड़ाण का लाग रहे ही, मन्ने कोन देवी। या पतंग उड़ाऊंगा, उस छोरे की काटांगा, देख मैं बताऊंगी भाई जरूर किसकी पतंग कटेगी किसकी नहीं। और भाई मेरा धागो खत्म हो गयो, ये देखो। इनने कही थी छोटो सो धागो ले ल्या, दूसरी रील ली नहीं भाई इनने, क्योंकि दो थी वह बड्डी, वह तो दे दी थी आपको फ्रेंड थी, एक और छोटी थी वह इनने ली कोनी, उसमें धागो बहुत ज्यादा थो, या ली इनने। और ये भाई बेरो कोनी मेरी पतंग कटेगी कि बचेगी, बेरो कोनी, रील खत्म हो गई है, देखो बिल्कुल। दूसरी पतंग थी ना, वह कट गई, वह देखो वह जान लग रही ने, दिखे ही नहीं भी इतने। और मेरी पतंग, अपनी पतंग, मेरी पतंग यार, मेरी पतंग उड़ाए ही बे हवा में। उड़ानी तो ठीक है। हाँ, ये उड़ानी सीखूं भाई मैं। रील खत्म होई नहीं इतना, उसकी जो एक साइड में उड़ाओ था ना, उसकी पतंग कट गई। तो ये अमित जी ने कही है, "आ जा, ये सीख ले तू, वो साइड वाला था ना, वो गयो, उसकी पतंग कट गई।" तो ये भाई मेरी पतंग है, और आसपास मोर कोनी, तो इन्हें कही, "ईब सीख सके है तो ईब सीख ले।" और देखो छोड़ नहीं रहा भाई, ईब भी लाओ दे दे मन्ने, सीखने दे दो। दे दिया ऊपर। इवने की थोड़ी ऊपर और चढ़ा दूँ बाद में। सीख गई। या देखो भी मैं पतंग उड़ानी सीख ली है। कितना पतंग है? बहुत ऊपर है, कितनी ऊंची ले जा रखी है। देख लो भाई, मन्ने सीख लिया पतंग उड़ानी। और ये मैं मर गई जाऊंगी, जो मारो नहीं तो सीख पाऊंगी। इसका बहुत प्यार है पतंग उड़ान को, मैंने उस खातर ही सीखी है बस या। और ये भाई मन्ने उड़ानी सीख ली है पतंग, इतनी तो बहुत भाई, इतनी सिखा दूंगी रोनित ने, राजी हो जाएगा रोनित, आस्ता आस्ता सीख लेगा बाद में और बड़ा होगा जब। और भाई मैंने कम से कम 10 मिनट उड़ाई है, मेरे तो हाथ में दर्द होने लगे, तो मैंने वापस इन तई दे दी। इबे न्यू की मैं तो उड़ाऊँ कोनी, तो ये वापस उतारी ही पतंग ने। देखांगा भाई सही सलामत पतंग ने वापस उतार लेंगा कि भाई पाड़ के पाटेगी वा बीच में कटेगी, क्योंकि एक पतंग और आओ भाई परली साइड ते। वाह वाह, हरे रंग क्या लग रही। देवा इनने, देखो इनने। अरे ये लाग। बाव थोड़ी बहुत इनने उड़ेगी, अब अपनी हवा से नहीं, वो इनने उड़ावा, इनने जाएगी। हाँ, पर ये कौन पूछे? आपने तो क्या पूछे, इनने क्या हुआ, इनने जाएगी ना। हाँ, सच्ची बात तो भाई, परली साइड जा, हमारे लिए तो मार आगे है ना वो घर, तो वह इनरली साइड जागी। दिक्कत तो नहीं है, जनूरली साइड आओगी। हाँ। देखो, ये उरली साइड भी उड़ी पतंग तो दो तीन। इनने तो अपनी चुप कर जाएगी इनने। मैंने कौन कहूँ अपनी इनने जाके, अपने सोचा था ना कोई कौन उड़ाओ पतंग इनरली साइड, इनरली साइड उड़ान लग रही बालक। भाई आज मतलब पहली तो बिल्कुल भी कोनी दिखी थी पतंग, इब तो है ना न्यू लागे जणी देखां ना इन्नरली साइड पतंग उड़ती दिखी ही। और भाई हवा इन्नरली साइड के है तो इब म्हारली पतंग के सारा कोई पतंग कोनी, तो इब उतारी ही वापिस तो उस पतंग ने। न्यू कि कोई है तो हाथ कोनी किसी की काटूं, तो न्यू उड़ाण में के फायदो है। और मेरे खन भाई उड़ा कोनी, मेरे तो हाथ दुखण लाग गयो। देखो भाई, साबत पतंग मतलब बिना पाटे पतंग उतार ली, कितना राजी हो रही। भाई ये न्यू देखी ही, एक और पतंग उड़ी ही के जो भाई काट सकां कोन काट सकां, पर भाई पतंग उरली साइड कोन उड़ी, परली साइड ने उड़ी ही। तो भाई कोई कटण आली पतंग उरा उड़ा कोनी जिसने भी काट सकां। तो ये भाई पतंग उड़ाणी ली है सीख और पतंग उड़ा भी ली भाई। तो ओके फ्रेंड्स, इस ब्लॉग में इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में।